آداب ناظرین، میں ہوں آپ کا میزبان عبدالواجد اور آپ دیکھ رہے ہیں تسنیم ٹی وی۔ چلیے دوستو، رخ کرتے ہیں آج کی تازہ ترین خبروں کی طرف۔ ریاست تلنگانہ کے دارالحکومت حیدرآباد کے شمس آباد میں واقع مسجد خواجہ محمود کو آج الصبح تقریباً 3:30 بجے شمس آباد میونسپل حکام نے منہدم کر دیا ہے۔ یہ مسجد 3 سال قبل تعمیر کی گئی تھی اور گزشتہ 2 برسوں سے نماز جمعہ سمیت 5 وقت کی نماز پابندی کے ساتھ ادا کی جا رہی تھی۔ گرین ایونیو کالونی 15 ایکڑ اراضی پر محیط ہے، جسے 2016 کے دوران پریسٹیج انفرا کے طیب علی اور طاہر علی نے شمس آباد گرام پنچایت سے اجازت لینے کے بعد پلاٹ بنایا اور فروخت کیا تھا۔ 250 مربع گز کو مسجد کی جگہ کے طور پر نشان زد کیا گیا تھا۔ یہاں کے پلاٹس کو زیادہ تر مسلمانوں نے خریدا تھا۔ اب تک یہاں بہت سے مکانات بھی تعمیر ہو چکے ہیں۔ میکنیو نے مذکورہ مسجد کی تعمیر 3 سال قبل شروع کی تھی اور نماز 2 سال قبل شروع کی گئی ہے، لیکن وشال سنگھ نامی ایک شخص کا مکان مسجد سے متصل ہے۔ مقامی لوگوں نے شکایت درج کرائی تھی کہ وہ وشال سنگھ کا مکان غیر قانونی طور پر تعمیر ہوا ہے، جس کے بعد فریقین نے عدالت سے رجوع کیا، لیکن آج صبح شمس آباد میونسپل حکام نے پولیس کی بھاری نفری کے ساتھ مسجد کو مسمار کر دیا۔ جیسے ہی ایم بی ٹی کے ترجمان امجد اللہ خان کو مسجد خواجہ محمود کی مسماری کے بارے میں پتہ چلا تو وہ موقع پر پہنچے اور علاقے کا معائنہ کیا اور مسجد کمیٹی اور سوسائٹی کمیٹی سے بات چیت کی۔ سوسائٹی کمیٹی اور مسجد کمیٹی نے کہا ہے کہ اس معاملے کو وزیر داخلہ محمود علی اور تلنگانہ اسٹیٹ وقف بورڈ کے نوٹس میں لایا گیا تھا اور یہ معاملہ ابھی عدالت میں ہے، لیکن مسجد کو منہدم کرنے کا یہ عمل قابل مذمت ہے اور اس سے مذہبی جذبات کو ٹھیس پہنچی ہے۔ امجد اللہ خان نے مسجد کمیٹی اور سوسائٹی کمیٹی کے اراکین سے کہا ہے کہ وہ انہیں تمام دستاویزات اور عدالتی کیس کی ایک کاپی دے۔ وہ اس معاملے کو دیکھیں گے اور انہیں یقین دلایا ہے کہ وہ اس بارے میں جلد سے جلد اقدام کریں گے۔ اب رخ کرتے ہیں اگلی خبر کی طرف۔ مالیگاؤں 2008 بم دھماکے کے معاملے میں آج فورینسک ایکسپرٹ نے LML موٹر بائیک کے علاوہ یونیکارن موٹر بائیک اور 5 سائیکلوں کی بھی شناخت کی ہے، جو انسداد دہشت گرد دستہ ATS نے بم دھماکے کے مقام میں ضبط کی تھی۔ LML موٹر سائیکل وہی بائیک ہے جس پر بم نصب کیا گیا تھا، جو انتہائی خراب حالت میں پائی گئی۔ دونوں پہیے نکل چکے تھے، پیٹرول کی ٹنکی بھی پھوٹی ہوئی تھی۔ نیز سیٹ اور دیگر پارٹس بھی بم دھماکے کی وجہ سے جھلسے ہوئے دکھائی دیے۔ خصوصی گواہ استغاثہ، جو سبدوش فورینسک سائنس لیبارٹری کا اعلیٰ افسر ہے، اس کی گواہی گزشتہ 1 ہفتے سے خصوصی NIA عدالت میں چل رہی ہے۔ ATS کا دعویٰ ہے کہ مالیگاؤں 2008 بم دھماکے کے معاملے میں استعمال ہونے والی موٹر بائیک سادھوی پرگیا سنگھ ٹھاکر کی تھی۔ حالانکہ قومی تفتیشی ایجنسی NIA نے اضافی فرد جرم داخل کرتے ہوئے وقت سادھوی پرگیا سنگھ کو کلین چٹ دی تھی، لیکن بم دھماکہ متاثرین کی جانب سے کلین چٹ کی مخالفت کیے جانے کے بعد خصوصی NIA عدالت نے سادھوی پرگیا سمیت دیگر ملزمین پر فرد جرم عائد کر کے مقدمہ کی سماعت شروع کیے جانے کا حکم جاری کیا تھا۔ خصوصی جج کی ہدایت پر آج ATS کے ذریعے کالا چوکی سے ایک ٹیمپو میں بھر کر 2 موٹر سائیکل اور 5 سائیکلز کو ممبئی سیشن عدالت میں لایا گیا۔ ٹیمپو کو عدالت کے احاطے میں کھڑا کیا گیا، پھر 5ویں منزلہ پر قائم خصوصی NIA عدالت سے خصوصی NIA جج لاہوٹی، خصوصی سرکاری وکیل اویناش رسال، ملزمین کے وکلاء JP مشرا، پرشانت مگھو، سدیپ پاسوبالا، بم دھماکہ متاثرین کے نمائندگی کرنے والے ایڈووکیٹ شاہد ندیم، جمعیت علماء مہاراشٹرا ارشد مدنی اور دیگر نیچے گئے اور پھر عدالتی کارروائی کا آغاز کیا گیا۔ اب رخ کرتے ہیں اگلی خبر کی طرف۔ محکمہ موسمیات کی جانب سے جاری کردہ موسمی ایڈوائزری کے پیش نظر امرناتھ کا درشن کرنے والے یاتریوں سے لیفٹیننٹ گورنر منوج سنہا نے 5 اگست سے درشن مکمل کرنے کی تاکید کی ہے۔ آج شام سری نگر کے مائسما علاقے میں چڑی مبارک پوجا میں شرکت کے بعد میڈیا کے نمائندوں سے بات کرتے ہوئے منوج سنہا نے کہا ہے کہ محکمہ موسمیات نے
5 अगस्त के बाद वादी कश्मीर खास तौर पर अमरनाथ गुफा के नज़दीक ख़राब मौसमी सूरत-ए-हाल की पेश गोई की है। इसके पेश नज़र मैं तमाम यात्रियों से ताकीद करता हूं कि वो गुफा का दर्शन 5 अगस्त से पहले मुकम्मल करें। उन्होंने कहा है कि 3 लाख से ज़ायद यात्रियों ने अभी तक शिवलिंग का दर्शन किया है। उन्होंने कहा है कि यात्री 11 अगस्त तक दर्शन के लिए जा सकते हैं। ताहम महकमा मौसमियात की जानिब से जारी करदा एडवाइजरी के पेश नज़र में तमाम यात्रियों से अपील करता हूं कि वो 5 अगस्त से कबल दर्शन मुकम्मल कर लें। उन्होंने कहा है कि गुज़िश्ता कई दिनों से गुफा के अतराफ़ और निकाफ में शदीद बारिश हो रही है। उन्होंने कहा है कि गर्मी की लहर की वजह से शिवलिंग भी अपनी असल हालत में नहीं है। वाज़ेह रहे कि 43 दिनों पर मुहित अमरनाथ यात्रा 11 अगस्त को इख्तिताम होने जा रही है। नासाजगार मौसम के सबब यात्रा को मुतअद्दिद दफ़ा मुअत्तल किया गया है, जबकि बिलतिल में गुफा के नज़दीक बादल फटने से 15 यात्रियों की मौत भी हुई थी, जबकि 55 जख्मी हुए थे। ये परंपरा रही है, नागपंचमी के दिन जो छड़ी मुबारक उसकी पूजा होती है और फिर अमरनाथ यात्रा के समापन के अवसर पर महाराज जी छड़ी लेकर के जाते हैं। वो पूजन सफल संपन्न हुआ और एक सुखद संयोग है कि लगभग 3 लाख से ज़्यादा देश भर के श्रद्धालुओं ने अब तक बाबा के दर्शन किए हैं। गर्मी के कारण बाबा का वो स्वरूप नहीं है और प्रकृति भी साथ नहीं दे रही। काफ़ी इलाकों में बड़ी बारिश हुई है। तो देश के श्रद्धालुओं से मैं आग्रह करना चाहूँगा, जिनको अभी दर्शन करना है 5 तारीख के पहले कर लें, क्योंकि जो अनुमान लगाया जा रहा है कि उसके बाद और भी ज़्यादा बारिश हो सकती है। सर, यात्रा कितने टाइम तक चलेगी? मैंने आपसे जैसा कहा कि देश भर के श्रद्धालुओं से मेरा निवेदन होगा कि जिस तरह से मौसम है, जिस तरह का अनुमान लगाया जा रहा है, मैं सबसे आग्रह करूँगा कि 5 अगस्त तक जो भी श्रद्धालु दर्शन करना चाहें वो दर्शन कर लें। वैसे तो हम लोगों ने 11 अगस्त तक किया, लेकिन जो अनुमान लगाया जा रहा है कि आगे आने वाले दिनों में और भी बारिश की संभावना है या मौसम प्रतिकूल है। अब रुक करते हैं अगली खबर की तरफ। CAA यानी शहरियत तरमीमी कानून को कोविड वैक्सीनेशन के बाद फिर से शुरू करने की हलचल शुरू हो गई है। इस सिलसिले में मरकज़ी वज़ीर दाखिला अमित शाह ने मंगल के रोज़ मगरबी बंगाल असम्बली में अपोजिशन लीडर शिवेंद्र अधिकारी को ये यकीन दहानी कराई। शिवेंद्र अधिकारी मंगल को पार्लियामेंट हाउस में अमित शाह से मगरबी बंगाल में BJP के काम काज के साथ साथ तंजीमी मसाइल से मुतअल्लिक़ मामलात को उठाने के लिए मुलाकात करने उनके दफ्तर पहुंचे थे। इस दौरान शिवेंद्र अधिकारी ने शहरियत तरमीमी कानून को नाफिज करने का मुतालबा किया, जिस पर मरकज़ी वज़ीर दाखिला ने कहा है कि शहरियत तरमीमी कानून यानी CAA को कोविड वैक्सीनेशन ख़त्म होने के बाद पूरे मुल्क में नाफिज किया जाएगा। मरकज़ी वज़ीर दाखिला अमित शाह के मुताबिक शहरियत तरमीमी एक्ट जो अफ़गानिस्तान, बांग्लादेश और पाकिस्तान से आने वाले जो हिंदू, सिख, बुद्धिस्ट, जैन, पारसी और ईसाई गैरकानूनी तारकीन वतन को शहरियत देना चाहते हैं, कोविड वैक्सीनेशन मुहिम के बाद उसे नाफिज किया जाएगा। अब रुक करते हैं अगली खबर की तरफ। जम्मू और कश्मीर पुलिस की रियासती तहकीकात एजेंसी ने बुध के रोज़ बारामूला, कपवाड़ा और पूंछ अजला में अक्सरियत पसंदी की फंडिंग के एक मामले के सिलसिले में मुतअद्दिद मकामात पर छापे मारे हैं। ज़राए के मुताबिक SIA के अहलकारों ने पुलिस और CRPF के साथ मिलकर बारामूला, कपवाड़ा और पूंछ में छापे मारे। ये छापे जम्मू और कश्मीर में अक्सरियत पसंदी की फंडिंग के मामले की तहकीकात के एक हिस्से के तौर पर मारे जा रहे हैं। अब रुक करते हैं अगली खबर की तरफ। कांग्रेस के सीनियर रहनुमा दिग्विजय सिंह ने शिद्दत पसंद तंजीम अल-कायदा के सरबराह अल-जवाहिरी की हलाकत पर अपना रद्द-ए-अमल दिया है, चूँकि अमेरिका ने दावा किया है कि अल-कायदा का सरबराह अल-जवाहिरी ड्रोन हमले में मारा गया है। इस पर साबिक वज़ीर आला दिग्विजय सिंह ने ट्वीट करके खुशी का इजहार किया है। अब रुक करते हैं अगली खबर की तरफ। कांग्रेस के सीनियर रहनुमा दिग्विजय सिंह ने अल-कायदा के सरबराह अल-जवाहिरी की हलाकत पर अपना रद्द-ए-अमल दिया है, चूँकि अमेरिका ने दावा किया है कि अल-कायदा के सरबराह अल-जवाहिरी ड्रोन हमले में मारे गए हैं।
इस पर साबिक वज़ीर आला दिग्विजय सिंह ने ट्वीट करके खुशी का इजहार किया है। उन्होंने ट्वीट पर लिखा है कि नफरत और तशद्दुद फैलाने वाले लोग मुआशरे के लिए लानत है। शिद्दत पसंदी अच्छी या बुरी नहीं होती, शिद्दत पसंदी सिर्फ शिद्दत पसंदी है। उन्होंने उसामा को उसामा जी कहने के बयान पर भी वजाहत की और कहा है कि वो कभी शिद्दत पसंदी के हामी नहीं रहे हैं। उन्होंने ज़वाहिरी की मौत पर ट्वीट करते हुए लिखा है कि मैं अलकायदा के सरबराह अल-ज़वाहिरी के ख़ात्मे का खैर मक़दम करता हूँ। अच्छे तालिबान और बुरे तालिबान नाम की कोई चीज़ नहीं, ये एक वहम है। जितनी जल्दी दुनिया को इस बात का एहसास हो जाएगा इंसानियत के मफाद में, ये बेहतर होगा। जो भी मुआशरे में नफ़रत और तशद्दुद फैलाता है वो मुआशरे के लिए लानत है। उन्होंने अपने एक बयान के दौरान उसामा बिन लादेन को उसामा जी कहने पर एक बार फिर वजाहत की है। बीजेपी पर निशाना लगाते हुए उन्होंने कहा है कि मेरे बीजेपी और संगी दोस्तों को झूठ बोलने की बीमारी है। मैं कभी शिद्दत पसंदी और शिद्दत पसंदों का हामी नहीं रहा और न कभी उनकी हिमायत करूंगा, चाहे वो किसी भी मुल्क से हो या किसी भी मज़हब से। उन्होंने अपने ट्वीट के साथ एक न्यूज़ क्लिप भी शेयर किया है जिसमें वो उसामा को उसामा जी कहने वाले मुतनाज़े बयान की वजाहत करते हुए नज़र आ रहे हैं। फ़िलहाल की खबरों में इतना ही। मुल्क और गैर मुल्क की तमाम बड़ी खबरें जानने के लिए देखते रहिए तस्नीम टीवी। आपके मेज़बान अब्दुल वाजिद के साथ। अल्लाह हाफिज़।